श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलायै
प्रसीद प्रसीद ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।